बोबो मिठा मां मजूर वहा तू आही अमीर जो बार पैसा नाही न मुंह वट कंदे कीअं प्यार अरे बेली पैसा नाही न मुंह वट बेली कंदे कीअं वो प्यार नदीम चवे यार काठो वा कम मुखा प्यारा भा बोले जिला फरमाशा मीरपुर खास खां इमदाद अली बलोच बबलू महाराज फुलडियो शहर खां समंत ड्राइवर बरकत ड्राइवर हथों को शहर खां हवालदार अब्दुल गनी बजीर हनीफ मुश्ताक जी फरमाशा आशिक के महबूब खाई खुटाए छो आशिक चंगो खासो जमींदार हो सफा पिनाए छे आशिक के पर वरीब जमल आशिक कुछ पंजे सागी पैर ते आयो त महबूब वरी अची पासड़ो झलिस चे मुझा आशिक अगियो खताऊं मुके माफ कर वरी सागिया दौर था आणियो आज चे तो मां चरियो ना हां हाने मां पा अटे जो खाया तो कुछ समझा तो दिसी छा तो चवे अनदा उदासी तो जे लेखे मोसया हरी रखे त घर कखन सुदो खणी दाया घर कखन सुदो खणी दाया भज पासो करयो एड़ो ना चरियो भज पासो करयो एड़ो ना चरियो ते हस जो तो मजूरी कया कर दी हर रुपया तो कमाया कर दी हर रुपया तो कमाया जे लेखे मोसया हरी रखे त घर कखन सुदो खणी दाया घर कखन सुदो खणी दाया मर्जी मत मत मुवा साथ खयो वर यार तदे तू करदी मुझी नथी जव मर्जी हाने दे माफी मुंह तो बह गई हाने दे माफी मुंह तो बह गई हाने तो सब कुछ समझा पियो तो बावा अटे जो खाया तो बावा अटे जो खाया तुम दिल के मुसयारी रखे त घर कखन सुदो कर दाया घर कखन सुदो कर दाया रागी बुद्धि दो नदा महबूब पंहिंजे आशिक वटि कई पटका बलांच तो करे मुंहिंजा आशिक मूंसां वरी यारी रख पर आज चए थो अहिड़ी का बि ॻाल्हि आहे यारी रख बि पर ॻाल्हियूं थींदियूं चङा मुड़ुस फ़ैसिलो कंदा पोइ ॾिसी तरह चए पियो यारी हिकिड़े शर्त सां रखबी पैसा कोन ॾींदोसां फिरी मिट रखंदोसां झेड़ो थी गई हाने मुखा के पैसा धुरे तो दच्चू तो उनके वसाया डंडा तो उनके घुमाया हाने मुखा के पैसा धुरे तो दच्चू तो उनके वसाया डंडा तो उनके वसाया तू मुझे लेके मुसयारी रखे त घर कखन सुदो कर दाया घर कखन सुदो कर दाया तो एरो तो वे राष्ट्र शायरा महबूब लगारी जेको गुलाब लगारी जो वेठला जो किरी प्यारो मिठड़ो दोस्ता पर आखिर में सी छापे जे पापाजी पाने परी तो के दिल लटियां दे घर खे दे बुहारी चवे तो महबूब लगारी
दिलकारी थी वियो आहियां पको न ॾींदो से टको थी वियो आहियां पको न ॾींदो से टको कंहिं हस जो थो गुलाब